अपने बाकी साथियों का ठिकाना बता दो, तुम्हारी फांसी माफ कर दी जाएगी। हमन ह बागी नो हरन जेलर साहब, हमन तो अपन भारत माता के सेवक हरन। अउ दूसरी बात, मोला अपन साथी मन के पता बता के देशद्रोही नी बनना हे। भाई, अशोक भाई पकड़ा गे हे, ओला फांसी होने वाला हे। ते चिंता झन कर, वो मोर चेला हरे, वो बच के निकल जाही। एक बार और। अरे देश के खातिर एक बार का, हजार बार कुर्बान। ते अपन काम कर ना यार भुरवा। ठीक है, फिर मरने से पहले अपनी अंतिम इच्छा बता दो। अंतिम इच्छा बताहूँ त पूरा कर दूहू का? फालतू बात करथो। हम ब्रिटिश लोग वादे के पक्के होते हैं, तुम अपनी अंतिम इच्छा बताओ। ठीक हे, त मोला फांसी झन देव। तुमको फांसी तो देना ही पड़ेगा, इसके अलावा और कोई इच्छा है तो बताओ। फांसी देने से पहले हमारा ये नियम है, तुमको अंतिम इच्छा बताना ही पड़ेगा, सिवाय फांसी से बचने का। ठीक हे, मोला फांसी देना हे तो दो, लेकिन परेटहा रस्सी से। ये परेटहा क्या होता है? कंधा को परेटहा बोलते हैं साहब। ये कंधा क्या होता है? कंधा को परेटहा और परेटहा को कंधा कहते हैं। ठीक है, ये जो बोल रहा है उसी रस्सी से फांसी दो। वन, टू, थ्री। ये रस्सी कैसे टूट गया? क्योंकि रस्सी कंधा था सरकार। ये कंधा क्या होता है? ते बता यार जल्लाद। कंधा मतलब सड़ेला सरकार। ओके, सड़ेला मैं समझ गया। ये छत्तीसगढ़िया लोग बहुत चोखू होते हैं, खुद को बचा लिया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कइसे रे भुरवा? संगवारी हो, आप मन ला गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं एवं गाड़ा गाड़ा बधाई। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अपने सीजी शो।